कतना बदल गइल बा। हम ससुरा का कइली ऑनलाइन में तो पूरा लुके बदल गइल बाटे। ये कह कि अपना जान के फोन करके बुला लेले बानी आ उ मिले खातिर ना ये गोल हुई हन। और जब ससुरा से आइल बानी नैहर में आ नैहर के यार बुलाइए देनी तो बिना मिलले जाइब। जब कुंवार रहनी तो रिक्स रहे और शादीशुदा हो गई तो फिक्स बाटे मिला जुला जाए। अब कोई बोले वाला थोड़े बा। कुंवार रहनी तो भलू गांव घर के आदमी नजर रखत रहे, निगरानी रखत रहे कि नहीं फलाना के लड़की हर जात ले देखनी हो। अब के हर जीबू तक कोई थोड़े केयर करता। हमका कहाँ फोन लगैले हनी अब बड़ा मिले खाली छोट दिन कह दिले हमन। हम तो कहनी कि फोन कैले बन ढेर दिन के बाद तो खिसियई हन आ मिलहू खातिर ना आई हन। यार हम ना तो कोनो देखिए सन तो पीछे आ जी हसन। एकरा से बढ़िया बा न कि जहाँ मिले खातिर बोलैले बानी त हम चल के देखी कि आइल बाड़न कि ना। साला हम ना जानत रहनी कि भइयो माल फसैले बन आके फोन करत या ड्रेक कहत या कहाँ बालो साला ई भाग मनाव न कि हमारा बजिया पहचान हिय ना न तो उ ना ही रही आवत या एबेरा न तब ओकर क्लास लगावत नि न आ भैया के बादला में हम ही सधाई भैया का सधाई बस ई जगह तो कहबे आवे की लेकिन अब तक ले आई ना मर्द कहीं का सोचनी वाला ना बात बा। इंतजार करत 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 लागत घरे भेजवा दी का। एक तो मौसमो खराब हो गइल बाटे नया साल में लागत भेंट हो जाई भैया के बदला में हम ही न सधाई भैया के छोड़ो ये तो पहले लाइट खुशी लगाव ठीक न मर्द कहीं का जात रही घूमे हो। हाँ की करत हां भैया तो कहीं बतिया मिले ना ई पहिले बतियात रही कुंवार रही तब ना बतियाई ना। अबे अपने ना फोन का कलु कि आवा जगह बानी भैया बा और चल गेल बानो कहा बा और उ बानो आ मोबाइल तू लेल बड़ा मोबाइल हम ले लेल बानी सिम सब ए सकिन देखा का बकई हम केहू से आइल बिया न सुन लिया त फोन करके भैया के बोले ले बिया हम बताई ना बस हो भैया चल गेल बाहर हमरे संग लुटे के परिलहारा दिने बा माने कुंवार रहनी त तारा भैया से प्यार करत रही हां आ शादीशुदा हो गनी त हम तारा से तब का शादीशुदा भइलु त तू हमारा से कर और कोई से नहीं ऐसे मिला जुला के चलबो त हम तार भौजाई ना लगब तो भौजाई लगब तो वही से नाम कहत तनी भौजाई का लगब तारो बियाह हो गेल बा त एमा भौजाई वाली कौन बात बा एक को बाली सोना की दू को तीन को रख ले बाली तू हमारा का रख लिया भैया तारा भैया के हम लवर हनी हमार भैया को को चाहे कोई से काम मतलब बा बस हमारा के टाइम टाइम से चिखावल करी हो का ऊ है देखा हो ऐसे न त बतियावा जान ल हम गांव घर के न तारा हनी हां तो जाए तो हम ना बतिए हम हाला करम सीधा कह घर है या भैया ले कहम का ओ मार दे कहीं के तू ये काम करत ल आ देखो तू मंगब त हम कोनो चीज त हम दे दे बहाना ना करब जान ल। हां तो हम वही खातिर तैले ही बनी हम मंगाई खातिर तो हमसे प्यार मत मांगो दोस्ती भलू कहला प्यार प्यार ना मांगम लेकिन ओकर बदला में ना जब तू कुंवार में भैया के देत रहू तू ये हमारा के दे ले देखो तार भैया के हम कॉपी किताब दे ले हां ठीक हां और नया साल के तरह का नया गिफ्ट दे दे गिफ्ट हम ले खातिर इतना हम परिश्रम करत नहीं का हां हम पागल लगत नहीं तू अपने जोड़ीदार लड़की पटाव हम जोड़ीदार ना देखो जोड़ीदार से का मतलब बाटे तू कम बालू का हीटर से हीटर के जाड़ से मतलब नहीं के हां तू प्यार कर अपना जोड़ी से हम तो खा जोड़ी में देखे जोड़ी ना देखल जाला बस टाइम टाइम से मिले के चाहिए तो तू ना मन ना देखो हो कोई जान जाई हम सोचते हैं कि तू पढ़े वाला लड़का बड़ा अपन लाइफ मत बर्बाद करा पढ़े वाला जहिया पढ़े के रहे तहिया बकरी चलावत रही अब हम पढ़े वाला लागत नहीं का तो तू पढ़ेला ना ना पढ़ ओढ़ के छोड़ियो दनी
10वां में 10 साल फेल है। जब 10 साल फेले हो गइल त अब का 10वां के स्कूल देखले हो के मुंह देखले खबा स्कूल के अब स्कूल और झकहू ना जाइना। तारा के तारा जो के लड़की पटा दे आ देखो हमार लड़की की फसावे के नहीं ये खाली तू हमारे के सिखा दो बस एकर आगे और कुछ नहीं चाहिए। हाला ना करबो ना हाला ना करी मोहल्ला में ना बताइबो ना हम कोई से ना बताई पक्का ना पक्का। देख तोहार चलो मान के चलें कि तहारा में तारा भैया में कोनो अंतर नहीं के तो से प्यार करी चाहे तारा देखो भैया से भैया के दो चाहे हमारा के दो बात बराबर बाटे। हां ये सब बात सही कहत बा ठीक ना आ तू आइले बालू एकदम पूरा एगो- जक्शने पर का जी कहू वो भी चचा हो तो हम भागो हो तो चलो अरे रूम भागो में नहीं भागो ठीक तो हरियाले उ आवत नहीं हरियाले ई ये हो लक्का कर जे हो हरिया का है के फुसिलावो धीरे से कहो क्या हो अब होनिया ले देखनी ह त मार लिया के जात ल होनिया तरता वता बर ओ हरिया का लिया के जात ल बाग मर तू कहां से आगु लिया के जात रहे काम खातिर न हम तो हां काम बनावे के न अब तू जानते वाला बनावे के त एमा टोकला का बीच में के ना तो दूसरा बना आता ना ले। झले के रहे बनाला जा तो हमरो के एक दिन ला लगा दी हदा हां एक दिन ला हमहु बना ले एक दिन आई तो ये मत यो तो ल बनाओ तो यो देखो तनी हीटर कैसन बाटे बार देख लो बढ़िया से डबल हो बना रिश्ता में चचा लगी हां ना चाचा तब का ए म जा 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 जाना हो जा मुहावा अब तारा जनक दारल हो आय हम उ लुकोइले रही कि कोई चीनस न हमरा घरवा के जरिए कि हमन चाचा लगी हन हऊ हां ये मत त पहिले न बोलेला पूजा के पूरे गांव में हल्ला रही तो कह कि केयर करके देखले ना हमन हां तन की दिमाग उनकर कम काम करेला तो एकदम इतना जहाज झुर के बालू चिन्हल ना लेके उन तो को नजर बहुत तेज होती तेज हन ए से हम दिमाग लगा लेले हनी दिमाग लगाइयो तो देखो। ठीक कइलू हो देखा हनी के मिलन जुनल होत रही जन ल हां अभी तो ई पकड़ल होने से आवतरन कभी चाचा कोई और ही पकड़ ली न सोचला बाबा लो बे चलो अब जगह पर चल के और जो तो और मेहनत घास करती सन पकड़ल बड़ो अरे, मन मिले देखो खातिर कुताइल क्या- बड़ो जान रहे के ध्यान रही अब जातन भैया के तो कहो देखो तू भैया ले कह चाहे केहू से कह जान लो अच्छा शाम के ना के तू टाइम मिली त आई फिर बा बाय ये मोर देख फुसिला के चल ना गोइल बहुत या याइन तो आई जल्दी खुरियाइल बनी ऐसे ऐसे खूबिए फोन आप कहतर लिया जब जरिया आइलिए न त भाग गई लेके भैया के मार दिए हमरे थोड़ी दी साला बिचा में वाह लका जने कहां ले आके भाड़ में दिल हो पूरा एकदम बढ़िया से हां साला बच्चा